अस्सलामुअलैकुम। हिन वीडियो में हिकु सिंधी जुमिले खे इंग्लिश में ट्रांसलेट करणु सिखंदासीं। ठीकु आहे, त हिकु सिंधी जुमिलो आहे त उनखे कीअं ट्रांसलेट कजे यानी इंग्लिश में कीअं कन्वर्ट कजे उहो सिखंदासीं। हिकु फ्यूचर सिंपल टेंस जो मां जुमिलो खणंदसि। ठीकु आहे, उनखे इंग्लिश में ट्रांसलेट करणु सिखंदासीं। पर उन खां पहिरियां मां तव्हांखे इहो ॿुधाईंदी हलां त फ्यूचर सिंपल टेंस में असां कहिड़े क़िस्म जा जुमिला ठाहींदा आहियूं या कहिड़े क़िस्म जा जुमिला हूंदा आहिनि। त फ्यूचर सिंपल टेंस में जेके जुमिला हूंदा आहिनि न, उन जुमिलनि में असां इहो ॿुधाईंदा आहियूं त कोई कमु आहे, उहो कमु कहिड़ो बि थी सघे थो, उहो कमु असां अचण वारे वक़्त में कंदासीं या थींदो। ठीकु आहे, यानी कोई कमु आहे जेको असां अचण वारे वक़्त में कंदासीं या थींदो। पोइ कमु कहिड़ो बि थी सघे थो। फॉर एग्ज़ाम्पल मिसाल ॾींदसि, जीअं जुमिलो आहे त मां चांवर पचाईंदसि। हाणे हिन जुमिले में मां छा थी चवां त मां चांवर पचाईंदसि, यानी अञा पचाया न आहिनि, अचण वारे वक़्त में पचाईंदसि या पाणी पीअंदसि। ठीकु आहे, अहिड़े क़िस्म जा जुमिला फ्यूचर सिंपल टेंस में जेको आहे सो ठाहींदा आहियूं या हूंदा आहिनि। ठीकु, ऐं ॿी पॉइंट मां तव्हांखे इहो ॿुधाईंदी हलां त फ्यूचर जी सिंधी में माना आहे अचण वारो वक़्तु, सिंपल यानी सादो, टेंस यानी वक़्तु, टाइम। ठीकु आहे, अच्छा हिनखे सिंपल इन करे चऊं था, फ्यूचर सिंपल टेंस हिनखे सिंपल इन करे चऊं था छो जे करे इन्हनि जुमिलनि में असां इहो न ॿुधाए रहिया हूंदा आहियूं त असांजो कमु अचण वारे वक़्त में जारी हूंदो या हिन टाइम असां करे चुका हूंदासीं कमु, अहिड़ो कुझु बि नथा ॿुधायूं। यानी सिंपल सी ॻाल्हि कयूं था त हे कमु कंदासीं असां, पोइ कमु कहिड़ो बि थी सघे थो। ठीकु आहे, त हाणे मां न्यूज़ लेट ते हिकु सिंधी जुमिलो शो कयां थी, उनखे ट्रांसलेट करणु सिखंदासीं, फार्मूले जे मदद सां ट्रांसलेट थींदो। ठीकु, त वीडियो पूरी ॾिसंदा त पोइ लेक्चर सम्झ में अची वेंदो। सिंधी जुमिलो आहे फ्यूचर सिंपल टेंस जो, हू कार हलाईंदो। हू कार हलाईंदो। हाणे हिन जुमिले में ॾिसो, कंहिं शख़्स जी ॻाल्हि कयूं था त कोई शख़्स आहे जेको कार हलाईंदो, अचण वारे वक़्त जी ॻाल्हि था कयूं न, यानी कोई शख़्स आहे जेको अचण वारे वक़्त में कार हलाईंदो। ठीकु आहे, हलाई न अथई अञा ताईं, पर हलाईंदो। त अहिड़े क़िस्म जा जुमिला फ्यूचर सिंपल टेंस में असां ठाहींदा आहियूं। ऐं हिन जुमिले में असां इहो नथा ॿुधायूं त कार हलाइण वारो कमु जेको आहे सो अचण वारे वक़्त में जारी हूंदो या हिन वक़्तु थी चुको हूंदो, अहिड़ो कुझु बि न, सिंपल सी ॻाल्हि कयूं था त हू कार हलाईंदो। ठीकु, हाणे हिनखे फार्मूले जे मदद सां ट्रांसलेट कंदासीं, पर कुझु पॉइंट्स तव्हांखे ॿुधाइणियूं आहिनि, उहे पॉइंट्स ॿुधाईंदसि त पोइ फार्मूले जे मदद सां ट्रांसलेट थी सघंदो। भई ॾिसो, जुमिले में हू खे चवंदा आहियूं सब्जेक्ट, यानी सब्जेक्ट चइबो आहे एक्शन पर्सन खे, इंग्लिश में चवंदासीं एक्शन पर्सन, यानी कमु कंदड़ खे सब्जेक्ट चवंदा आहियूं। ॾिसो हिन जुमिले में कमु केरु कंदो, यानी कंहिंजी ॻाल्हि हले थी पई, हू जी ॻाल्हि हले थी पई, कमु हू कंदो, इन करे हू हू खे छा चवंदासीं, सब्जेक्ट चवंदासीं। यानी जंहिंजे बारे में तव्हां ॻाल्हायो था या जेको कमु कंदो, उनखे असां सब्जेक्ट चवंदा आहियूं, एक्शन पर्सन इंग्लिश में। ऐं कार खे चवंदासीं ऑब्जेक्ट। ठीकु आहे, यानी जंहिंजे मथां कमु थींदो आहे न, उनखे असां ऑब्जेक्ट चवंदा आहियूं। हाणे कमु कंहिंजे मथां थींदो, कार जे मथां थींदो, इन करे कार छा आहे, ऑब्जेक्ट आहे। इंग्लिश में चवंदासीं एक्शन रिसीवर। अगेन ॿुधायां पई त कमु कंहिंजे मथां थींदो, कार जे मथां थींदो, इन करे कार छा आहे, ऑब्जेक्ट आहे, एक्शन रिसीवर आहे। ठीकु, हुन खां पोइ आहे हलाईंदो। अच्छा, हलाइण छा आहे, कमु आहे, ऐं कम खे असां चवंदा आहियूं वर्ब। ठीकु आहे, कम खे चवंदा आहियूं वर्ब, पर हिते मां हेल्पिंग वर्ब बि लिखियो आहे। हेल्पिंग वर्ब असल में टाइम खे ज़ाहिर कंदो आहे, अचण वारे वक़्त खे ज़ाहिर कंदो। ठीकु आहे, 12 टेंसिस थींदा आहिनि, 12 टेंसिस जा अलॻि अलॻि हेल्पिंग वर्ब्स हूंदा आहिनि ऐं अलॻि अलॻि उहो टाइम खे ज़ाहिर कंदा आहिनि। त फ्यूचर सिंपल टेंस जो बि हिकु हेल्पिंग वर्ब हूंदो आहे जेको अचण वारे वक़्त खे ज़ाहिर कंदो। ठीकु आहे, हाणे फार्मूले जे मदद सां इन जुमिले खे ट्रांसलेट कंदासीं। फस्ट मां फार्मूलो शो कयां थी, त फार्मूलो ही आहे। ठीकु आहे, यानी फार्मूले में चए थो सभ खां पहिरियों सब्जेक्ट खे ट्रांसलेट कयो, देन हेल्पिंग वर्ब खे, देन वर्ब, ऐं उन खां पोइ ऑब्जेक्ट खे ट्रांसलेट करिणो आहे। ठीकु आहे, अच्छा फ्यूचर सिंपल टेंस में जेको हेल्पिंग वर्ब यूज़ कंदासीं उहो विल वारो हेल्पिंग वर्ब यूज़ कंदासीं। हूअं त फ्यूचर सिंपल टेंस में 2 हेल्पिंग वर्ब्स हूंदा आहिनि, हिकु हूंदो आहे शल ऐं ॿियो हूंदो आहे विल, पर अॼुकल्ह सिर्फ़ु विल जो इस्तेमालु थिए थो, इन करे असां विल हेल्पिंग वर्ब इस्तेमालु कंदासीं। ठीकु आहे, त हाणे ट्रांसलेट कयूं था। सभ खां पहिरियां सब्जेक्ट खे ट्रांसलेट करिणो आहे,
उन देन उन खां पोइ हेल्पिंग वर्ब खे ट्रांसलेट कंदासीं। हेल्पिंग वर्ब खां पोइ वर्ब खे ट्रांसलेट कंदासीं ऐं आख़िर में ऑब्जेक्ट खे ट्रांसलेट कंदासीं। ठीकु आहे। त हिन फॉर्मूले जे मदद सां हीउ सिंधी जुमिलो ट्रांसलेट कंदासीं। त सभ खां पहिरियां छा ट्रांसलेट कंदासीं? सब्जेक्ट। सब्जेक्ट छा आहे? हू। त हू खे इंग्लिश में चवंदा आहियूं ही। हाणे ही सब्जेक्ट ट्रांसलेट थी वियो। हुन खां पोइ हेल्पिंग वर्ब ट्रांसलेट करणो आहे। हेल्पिंग वर्ब असां विल इस्तेमालु कंदासीं। विल अचण वारे वक़्त खे ज़ाहिर कंदो। ठीकु आहे। अच्छा, ॿी ॻाल्हि त मां हेल्पिंग वर्ब ऐं वर्ब इहे ॿई गॾु ट्रांसलेट कयां थी। अच्छा, कार हलाइण खे इंग्लिश में चवंदा आहियूं ड्राइव। ठीकु आहे। छो जे करे हिते ईअं लिखियलु आहे लफ़्ज़ हलाईंदो, याने हलाइण वारो कमु अचण वारे वक़्त में थींदो। इन करे मां जेको आहे सो हेल्पिंग वर्ब ऐं वर्ब ॿई गॾु ट्रांसलेट कयां थी। त हलाईंदो खे इंग्लिश में चवंदासीं विल ड्राइव। ठीकु आहे। विल ड्राइव। ड्राइव जो मतिलबु छा आहे? हलाइण। कार हलाइण खे चवंदा आहियूं ड्राइव। अच्छा, विल हेल्पिंग वर्ब सां गॾु मां वर्ब इन करे रखियो छो जे करे हलाईंदो। हलाईंदो खे इंग्लिश में असां चवंदासीं विल ड्राइव। ठीकु आहे। विल सां यानी अचण वारो वक़्तु ज़ाहिर थो थिए। ठीकु। त इहो हेल्पिंग वर्ब बि ट्रांसलेट थी वियो ऐं वर्ब बि ट्रांसलेट थी वियो। हाणे असां ट्रांसलेट कंदासीं लास्ट में ऑब्जेक्ट। ऑब्जेक्ट छा आहे? कार। त कार खे छा चवंदासीं इंग्लिश में? अ कार। त ही ऑब्जेक्ट बि ट्रांसलेट थी वियो। लास्ट में मां तव्हांखे हिकु पॉइंट ॿुधाइणु चाहींदसि त वर्ब जी फर्स्ट फॉर्म ई लॻंदी। ठीकु आहे। जीअं वर्ब जूं टे शक्लियूं हूंदियूं आहिनि, थ्री फॉर्म्स हूंदियूं आहिनि। त वर्ब जी फर्स्ट फॉर्म हणंदासीं ड्राइव। इहा फर्स्ट फॉर्म आहे। ठीकु आहे। जीअं मां तव्हांखे शो करे छॾियां थी पई, हे थ्री फॉर्म्स आहिनि। ठीकु। त वर्ब जी फर्स्ट फॉर्म लॻंदी ऐं ही फॉर्मूलो यादि करे छॾियो त सभ खां पहिरियां सब्जेक्ट खे ट्रांसलेट करणो आहे, देन हेल्पिंग वर्ब, देन वर्ब थर्ड नंबर ते, ऐं फोर्थ नंबर ते ऑब्जेक्ट ट्रांसलेट कंदासीं। मां हेल्पिंग वर्ब ऐं वर्ब खे ॿिन्हिनि खे गॾिजी इन करे ट्रांसलेट कयो ताकी तव्हांखे सम्झ में अची वञे। ठीकु आहे। हलाईंदो जी इंग्लिश में माना थिए थी विल ड्राइव। इन जे करे मां ॿिन्हिनि खे गॾु ट्रांसलेट करे छॾियो। ठीकु आहे। विल जेको आहे सो अचण वारे वक़्त खे ज़ाहिर थो करे, यानी हलाइण वारो कमु जेको आहे सो अचण वारे वक़्त में थींदो। इन जे करे ऐं ड्राइव जो मतिलबु आहे हलाइणु। ठीकु आहे। विल ड्राइव जी मीनिंग थी वेंदी सिंधी में हलाईंदो। आई होप त तव्हांखे हीअ लेक्चर समझ में अची वियो हूंदो। अल्लाह हाफ़िज़ एंड टेक केयर।